आप सुखी जग सुखी हिंदी चवणी। हिकिड़ो हजम बादशाह सलामत जी संवारत कंदो हो। पंहिंजी कमाईअ मां ॾहाकु खन मुहरूं बचाए भानीअ में लिकाए रखियूं हुआईं। बादशाह ॾिहाड़ी खांसि हाल अहवाल वठंदो हो। पुछंदो होसि, ओस्ता ॾे ख़बर मुल्क जो छा हाल आहे? साईं, मुल्क सुखियो सताबो आहे। इंसाफ़ जो दौरो आहे। अमुन अमान लॻो पियो आहे। शींहं ॿकरी हिक घाट ते था पाणी पीअनि। मोट में सदाईं ईअं चवंदो हो। बादशाह सलामत खे लिकायल मुहरुनि बाबति कंहिं सुध ॾिनी, जंहिं ते मुहरूं लिकराए छॾियईंसि। हिस्बे आदत खांसि ॿिए ॾींहुं पुछियईं, ओस्ता ॾे ख़बर मुल्क जो छा हाल आहे? साईं, भींग लॻी पई आहे। मुल्क में उहो अमुन अमान न रहियो आहे। ख़ुशी मोकिलाए वई आहे। हथ खस लॻी पई आहे। को घर सलामत नाहे। रोज़ खाट था लॻनि। ख़ुशीअ वारो ज़मानो ई हलियो वियो। हजम ॾकंदड़ हथनि सां जज़्बात में जवाबु ॾिनो। ख़िलाफ़ आदत जवाबु ॿुधी बादशाह सलामत पुछियुसि, अड़े काल्ह चई त मुल्क सुखियो सताबो आहे, अमुन अमान आहे। रातो की रात में इहो फिरको कीअं फिरियो? साईं हक़ीक़त खां आगाह कंदे ॿुधायईं, आप सुखी जग सुखी। मतिलब जीव ना ख़ुशि जहान ना ख़ुशि, या ईअं खणी चइजे त जीव ख़ुशि जहान ख़ुशि, या ईअं चइजे हर माण्हू ॿियनि खे पंहिंजी कैफ़ियत आहर सम्झंदो आहे।